भक्तजनों नमस्कार मैं आप लोगों की सुविधा के लिए देव जी के मंत्र 108 बार प्रस्तुत कर रही हूँ जिनका जाप इस प्रकार है जय शनि देव महाराज शम शनिश्च्रय नमः ओम शम नम नमः ओम शम ओं नमः ओम शम शनिश्चय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्चाय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्चाय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय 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 नमः ॐ शं शनिश्चाय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः ॐ शं शनिश्च्राय नमः शम शनिश्चराय नम ओम शम शनिश्चराय नम ओम शम शनिश्चराय नम ओम शम शनिश्चराय नम आप मेरी इस वीडियो को आपको पसंद आए तो लाइक करें सब्सक्राइब करें और कमेंट करके ज़रूर बताएं कि आपके लिए और किस विषय पर मैं वीडियो बनाऊँ धन्यवाद